जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देबा, लाइक करबा, शेयर करबा और कमेंट भी जरूर करबा। ईवीएम इस समय में भारत कर एक बड़का मुद्दा बन जाए और ईवीएम के हटाए कर लगिन आदिवासी, दलित, ओबीसी मन, विशेष करके बामसेफ के अध्यक्ष वामन मेश्राम विलास करत और सुप्रीम कोर्ट के वकील मन जोरदार आंदोलन करे शुरू करे और ई आंदोलन के जरिए से उमन ईवीएम मशीन के हटाए के, ईवीएम मशीन से वोट नहीं करके बैलेट पेपर से वोट होए लगी कह के मांग करत है। और ई मांग बहुत जोरदार तरीका से गोटा भारत में एखन फैल जाए है आंदोलन के रूप में। हमरे जाने के चाहब ईवीएम का है के, कैसन अलग और के अलग। सबसे पहला हमरे के जाने का है जे हजारों साल से ब्राह्मण मन आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के राख रहे और उमन के रूप रे शासन करत रहे, अत्याचार करत रहे, काम करवात रहे, पढ़े लिखे के सुविधा नहीं देवत रहे और उन्नति करे के चाहे धन संपत्ति माटी रखे के कोनो अधिकार नहीं दे रहे। वह मानसिकता ब्राह्मण मन में एखन भी है और जखन इंग्राज मन हमार देश में शासन करत रहे, उमन के कुदाई ले स्वाधीनता आंदोलन कर ले और ई आंदोलन में असल में उमन अपने के बचाए के लगिन ये आंदोलन के कह रहे हैं। और वह ले जब अंग्रेज मन भारत छोड़ दिले, सेकर पछे से भारत के स्वतंत्र भारत में, अंग्रेज से स्वतंत्र भारत में ब्राह्मण मन प्रधानमंत्री बनले जवाहरलाल नेहरू के रूप में। और वह जवाहरलाल नेहरू लगातार 2 कि 3 दफे शासन करलक मंत्री के रूप में। पछे ओकर मृत्यु के पछे लाल बहादुर शास्त्री प्रधानमंत्री बन गए। लाल बहादुर शास्त्री के पछे इंदिरा गांधी भारत के प्रधानमंत्री हो गए। इंदिरा गांधी के समय में 1977 में इमरजेंसी लागू कर गए और ई इमरजेंसी के विरोध में बहुत कोई नेता आंदोलन में उतर रहे, मांग कर रहे कि इमरजेंसी के हटाए चाहिए, लेकिन बहुत मुश्किल से इमरजेंसी हटलक। सेकर पछे से हमारी देश में दूसरा पार्टी मन खड़ा होलाए और लोकसभा वोट जीतलाए 1977 में। उस 77 में आदिवासी, दलित और ओबीसी मन के द्वारा से नवा भारत सरकार बनाल जाए रहे और वो सरकार में ब्राह्मण मन के प्रधानमंत्री नहीं रहे, ओबीसी बट से प्रधानमंत्री रहे और उके देख के पछे लेकिन वो सरकार 2 साल से बगरा नहीं चलक और टूट गलक। सेकर पछे कांग्रेस दोबारा सत्ता में आलक, इंदिरा गांधी आलक और इंदिरा गांधी देखलक जानलक कि एखन ई आदिवासी, दलित और ओबीसी मन ब्राह्मण मन के वोट नहीं देवे। अब गोटा देश के ब्राह्मण मन से अगर शासन करे नहीं सकबे हले तो ब्राह्मण मन के दिकदरी हुई और से लगिन इंदिरा गांधी एक नवा सोच सोचलक और ईवीएम के जरिए से देश में चुनाव करले से ब्राह्मण मन हमेशा जीतते रहबे, आदिवासी, ओबीसी और दलित मन के ऊपरे शासन करते रहबे, सेकर बुद्धि के निकलालक और ईवीएम के लाइन के ऊपर से चुनाव करे शुरू करलक। धीरे धीरे से उके प्रयोग में लानल गेलक। ईवीएम के प्रयोग पूर्णतः 2004 में करल गेलक। पूरा देश में लोकसभा के चुनाव ईवीएम से करल गेलक। सेकर पछे 2009 में भी और दोनों टाइम में 2004 और 9 में कांग्रेस जीत रहे। कांग्रेस चुनाव जीते के पाछे बीजेपी के लाल कृष्ण आडवाणी और डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी एक केस दायर कर लें सुप्रीम कोर्ट में कि ईवीएम के द्वारा फ्री, फेयर और ट्रांसपेरेंट चुनाव नहीं होएला, ईवीएम वोट के चोरी करेला और वह वोट चोरी करके कांग्रेस 2004 और 2009 में चुनाव जीतलक और सरकार बनाए रहे। इकर बेरा में सुप्रीम कोर्ट विचार करलक और आखिर में फैसला देलक कि हाँ, ईवीएम से वोट के चोरी होएला और फ्री, फेयर एंड ट्रांसपेरेंट चुनाव नहीं होएला। तो उकर में पछे वीवीपैट लगाए के ऑर्डर देवल गेलक। वीवीपैट से पर्ची जे निकलेला उकर गलती लेकिन और भी नहीं होलक और 2014 में वह ईवीएम के जरिए से बीजेपी सरकार बना सकलक। 2019 में भी बीजेपी सरकार बनालक। ईवीएम के द्वारा से वोट होलक, वीवीपैट के जे पर्ची होएला सेकर गिनती नहीं होलक। एखन वह समय से 2014 से बाम सेप के संगठन ईवीएम के विरोध में आंदोलन शुरू करलक और वामन मिश्राम के नेतृत्व में लगातार ईवीएम के विरोध में ईवीएम के हटाए के लिए मांग करते आवत हैं, एखन भी करते हैं। इस साल 2024 के लोकसभा चुनाव के आगे आगे ईवीएम के हटाए के आंदोलन जोरदार तरीके से शुरू हो है। बामसेफ के संगे संगे सुप्रीम कोर्ट के वकील मन भी अब आंदोलन में उतर ले। ईवीएम बचाओ मोर्चा ले संयुक्त मोर्चा बनाएंगे और ईवीएम के हटाए के लगिन जोरदार तरीका से सब कोई के आह्वान कराते हैं। ईवीएम दरअसल में ईसान एक मशीन है के जेकर द्वारा वोट के चोरी करे सकेला, बदली करे सकेला, उकर में हेरा फेरी करे सकेला, उकर में घोटाला करे सकेला। और एक आश्चर्यजनक बात है, कंपनी में ईवीएम बनेला, से कंपनी में सात में से चार जन डायरेक्टर बीजेपी के मेंबर मन है और वो मेंबर मन असलियत में आईटीआई प्रोफेसर, इंजीनियर है कहें और वो मन ईवीएम के मशीन में चिप डाल के उकर द्वारा से वोट के हैकिंग करेना, पहले से सेटिंग करेना और वोट बीजेपी के जाएला। ई बात पुख्ता सबूत मिल गलक और सेकर से एखन जानाय गलक जे बीजेपी ईवीएम के जरिए से वोट जीतते आहे, चुनाव जीतते आवत है। बीजेपी ईवीएम से जे वोट जीतते आवत है, सेकर एखन पूरा प्रूफ निकलते आवत है। जखन से ईवीएम के विरोध में आंदोलन शुरू कर रहे हैं वकील मन, वामसेफ भी, तब से मोदी सरकार और चुनाव आयोग गाड़ी निकलाए के गोटा गांव गांव में, गली गली में जाए के ईवीएम के ले के आदमी मन के बुझात हैं, समझात हैं कि ईवीएम मशीन ठीक है, इकर में कोनो गड़बड़ी नहीं होएला, कोनो हेरा फेरी नहीं होएला। मगर वकील मन जब मांग रहे हैं 50 ठो ईवीएम आदमी मन के देखाए लगिन, नहीं देलक मन के, काहे कि वकील मन जानत रहे और उमन धरेक सकबे उकर गलती के, उकर में त्रुटि जे है, उकर से जे हैकिंग होएला। उमन के नी दे के गोटा भारत में आदमी मन के, जे मन अनपढ़ हैं, अशिक्षित हैं, उमन के आगे में देखाए चलाता है। तो ये एक प्रमाण हुआ थे जे ईवीएम से चोरी होएला, गड़बड़ होएला और सरकार, मोदी सरकार इके छिपाए के रखे चाहते। तो ईवीएम के दरअसल ब्राह्मण मन हमार ई भारत देश में उमन के शासन के लगातार चलाए के रखे के लिए आइन है, जाते ईवीएम के द्वारा उमन चुनाव जीतते रह और देश के शासन करते रह, उमन के राय चलते रही। यहाँ जो आदिवासी, दलित और ओबीसी हैं, से मन शासन करे के कोनो चांस नहीं पावे, काहे कि ईवीएम से घोटाला करके, चिप्स में सब कुछ सेटिंग करके चुनाव जीत जब है बीजेपी, चाहे ब्राह्मण मन के पार्टी बीजेपी और कांग्रेस, और जे आदिवासी, दलित और ओबीसी के पार्टियां है, उमन हरते रह, तो कभी शासन में आवे नहीं सकते, चाहे दिल्ली में हो, चाहे स्टेट लेवल में हो। और से लगे ईवीएम के आइन के भारत में जबरन इकर से वोटिंग करल जाते। मोदी ईवीएम के हटाए नहीं चाहते, बैलेट पेपर से चुनाव करे नहीं चाहते, खाली ईवीएम से करे चाहते, काहे कि उकरे में वो जीते सकी, बीजेपी जीते सकी, ब्राह्मण मन जीते सकबे और सेकर ले ब्राह्मण मन मोदी के जबरन ईवीएम से करे ले पूरा जोर कह रहे और ओहेले ब्राह्मण मन इकर विरोध में एको आवाज नहीं उठाते हैं। फ्री, फेयर एंड ट्रांसपेरेंट, इकर अर्थ होला फ्री कर मतलब स्वतंत्र, फेयर मतलब निष्पक्ष और ट्रांसपेरेंट कर मतलब होला पारदर्शी। इकर मतलब होला ईवीएम से स्वतंत्र, निष्पक्ष और पारदर्शी चुनाव नहीं होएला और से लगिन ईवीएम से वोट करे चाहे चुनाव करे गलत है के सरकारी के जानेला, लेकिन जबरन इके थोप के वो ब्राह्मण मन के राइज के हुकुम के। कानून के चलाए चाहत है। ई बात के बामसेफ और सुप्रीम कोर्ट के वकील मन जाने सकले, बुझलाए और से लगिन आंदोलन कराते हैं। हमार भारत एक स्वतंत्र राष्ट्र है के, गणतंत्र राष्ट्र है के, जहाँ नागरिक मन के अधिकार है बोले के, मांग करे के और स्पष्ट रूप से अच्छा मताधिकार होए के लिए। आज आदिवासी, दलित और ओबीसी मन जाने सकले जे ईवीएम से गड़बड़ी होएला। से लगिन वो मन ईवीएम के हटाए के बैलेट पेपर से वोट होए के मांग कराते हैं। लेकिन साधारण आदमी मन के, नागरिक मन के बात के सरकार नहीं सुने चाहते। उल्टा वो मन के ऊपरे आरोप लगाते और वो मन के धमकी देवल जाते मारे के। तो ये भी एक प्रमाण देवाते कि ईवीएम से सच्चे चोरी कराते हैं और गवर्नमेंट सरकार बनाते हैं और मनुस्मृति के लागू करे के लिए कोशिश कराते हैं। कहल जाते, 2024 के चुनाव में अगर बीजेपी जीतला होले हिंदू राष्ट्र बनावे और मनुस्मृति से हिंदू नियम अनुसार देश के चलावे, संविधान के बदली कर देवे। तो इकर से बचे के लिए आदिवासी, दलित और ओबीसी मन ईवीएम हटाए के आंदोलन में जोरदार आगे बढ़ाते हैं और कोशिश करते हैं। आशा करो ना आज के वीडियो से ईवीएम के बारे में कुछ जानकारी हासिल कर सकलो, तो वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट जरूर करवा।